स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के बारे में। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला रलक है। कौना गाना के नाम बा झुनझुनिया पे बांध के रुमाल। आप सभी के बता दी कि ये गाना के फर्स्ट लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज भइला के बाद भोजपुरिया दर्शक लोग बहुत ही बेसब्री से गाना के इंतजार करत रहे हैं, जौना के रिलीज डेट काल के यानी 25 जून के रहा। आप सभी के बता दी कि अब ये रिलीज डेट के बदल देल गइल बा। ये गाना के गौले बड़े खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका जी, और ये गाना के लिखले बड़े त्रिपुरारी पाठक जी, और ये गाना के संगीत से सजेले बड़े रोशन हेंगड़े जी। आप सभी के बता दी कि गाना के अब काल के बजाय परसों यानी 26 जून सुबह 6 बजे यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाए, जौना के आप सभी जाके सुन सके। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आए। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।